तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर देवर भौजाई के फुल रोमांटिक सॉन्ग भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी देवर भौजाई के स्पेशल सॉन्ग लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया बढ़िया मेटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नइखे मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे रउआ नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, चाहे भक्ति गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागत, गाना बढ़िया लागत तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराना एगो गाना आई रहे, भरत शर्मा के रहे कि पियावा सिवान से, हर की पियावा सिवान से अनहर भइल आई, हरे देवर तनी देही यहाँ पर डाली द रजाई, कि देवर तनी देही यहाँ पर डाली द रजाई। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त मेटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एक औरत अपना पति के लगे फ़ोन करके अपना देवर के शिकायत कैसे कहती है कि करतार नौकरी पिया, कि करतार नौकरी पिया, जाके तू गाया में देवरा बेहाया महल पूछ दे तसाया में, कि देवरा बेहाया महल पूछ दे तसाया में, कि जल्दी से यही बोना तो, कि जल्दी से यही बोना तो फांसली हिमाया में, देवरा बेहाया महल पूछ दे तसाया में, देवरा बेहाया महल पूछ दे तसाया में। तो उम्मीद करतनी मेटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर से के लिए, व्हाट्सअप कर से के लिए रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना है रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सहमति चाहतनी। अगर वह कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में। तब तक लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू।